जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हेवे। तो संगवारी हो, अभी रक्षाबंधन कमरछठ त्योहार जस्ट आने वाले हेवे, तेकर लिए आप मन ला पहली से खरीदारी शुरू कर लेना हवे। काबर के संगवारी हो, जैसे कि हफ्ता दिन पहुंचथे ना, फिर जल्दी जल्दी अपन बोलथे कि दीदी ऑर्डर करना, ऑर्डर करना, जल्दी से 2 दिन में पहुंचा देना करके, तब तो नहीं पहुंच पाए। ओकर लिए आप मन ला अभी से खरीदारी शुरू करना है संगवारी हो, ताकि अपन स्टिच करके ब्लाउज सिलवा सको और वही समय पहन सको त्योहार में। तो देख सकते हो आप मन के लिए बहुत ही सुंदर से डिजिटल प्रिंट में बॉर्डर दुल्हन वाले लेके आए हंव संगवारी हो, फुल स्टोन में। तो संगवारी हो, एकर क्वालिटी वाइज एकदम मस्त है। मोकरे कान पति देव ला थोड़ा पास से दिखाय बर रहे हैं, ताकि अपन ना स्टोन अच्छा से दिख पाए करके। कपड़ा भी एकदम मस्त है, देख सकते हो, अपन पास से दिखा देथों। ये देखो, ऐसे करे के बाद में भी कपड़ा एकदम मस्त है, ठीक है। पूरा साड़ी भर अपन ला दुल्हन मिलने वाला है संगवारी, एकदम एला पहिने के बाद में ना आप मन बिल्कुल दुल्हन वाले लुक में दिखहू। कब? रक्षाबंधन और कमरछठ में भाई। मारवाड़ी वाला लुक रे। अरे भाई, दुल्हन जैसे भी लगना चाहिए ना, दुल्हन पैटर्न है तो। तो संगवारी, एकर ब्लाउज ये आ जाथे एकदम मस्त डिजिटल प्रिंट में। डिजिटल प्रिंट में, कपड़ा भी एकदम अच्छा है, ये देख सकते हो, ओरिजिनल प्रिंट है। डिजिटल वाला कुछ भी हो, नहीं निकले, धोबे कतको धो ले, ठीक है। अगर स्टोन भी आप मन ला रब करके दिखा देथों, निकले नहीं। ये देखो स्टोन, ये देख लो, एक भी स्टोन कुछ भी झड़िस नहीं है संगवारी हो, और एकदम मस्त कम प्राइस में आप मन ला मिलने वाला है। बहुत ही अच्छा साड़ी है, एमा एक से कलर भी आए है। नंबर ला सेव कर लो, मोर व्हाट्सएप नंबर स्क्रीन में शो होत हे तेला। तो संगवारी हो, चलो अब आप मन ला दूसरा दिखात हूँ, जो अभी काफी ज्यादा ट्रेंडिंग में चलत हे वाला साड़ी है। आप मन के बहुत डिमांडिंग आत रहिस हे ये वाला, स्क्रीनशॉट लेके भेजो अपन दीदी वाला साड़ी लाना करके। ये वाला साड़ी भी आप मन के लिए उपलब्ध हो चुके है, देख सकते हो। काफी सुंदर बॉर्डर में है, मस्त कट बॉर्डर में आप मन ला मिलने वाला है। स्टोन भी पूरा आप मन ला भरपूर मिलने वाला है, ठीक है। और ऐसे ही स्टोन के पूरा काम होय संगवारी, ओरिजिनल स्टोन हरे कांच वाला, ठीक। ये देखो, पूरा साड़ी भर आप मन ला हैवी मिलने वाला है। शादी पार्टी छट्ठी वगैरह में बिल्कुल आप मन ये पहन सकते हो। ये देखो, ये आ जाही एकर ब्लाउज जो डिजिटल प्रिंट में आप मन ला मिलने वाला है। एमा भी बॉर्डर आप मन ला मिलही, ठीक है, पूरे स्टोन के साथ में ऐसी बॉर्डर आही, ठीक। ओरिजिनल स्टोन हरे संगवारी हो, देख लो पास से अपन हा, है ना। काबर कि कोई कोई मन बोलथे ना कि नकली वाला हरे, जरकन हरे सोचथे, ओकर नाम से बताय पड़थे। तो अब आप मन ला दिखात हूँ तीसरा, एकदम हटके है, एकदम मस्त कपड़ा में मिलने वाला है, फुल हैवी है। अपन घर के, आप मन के घर में छट्ठी, शादी वादी कुछ भी होत होही ना, ते मन बिल्कुल ये खरीद सकते हो संगवारी हो, फुल हैवी है साड़ी है। कौन से कपड़ा बताना? ए हाँ। मलाई। मलाई कपड़ा है। हाँ, तुमन हाँसथो नहीं एकदम। मलाई कपड़ा है संगवारी हो, एकदम मुलायम है। एती आ ना, एती ना, पास दिखा। ये देखो, एकर कपड़ा के क्वालिटी एकदम मस्त है संगवारी हो, एकदम मुलायम है। का बताओ, आँखी में ऐसे चेहरा में लगावे में एकदम मुलायम लगथे। हैंडवर्क देखा। एकर हैंडवर्क भी दिखाऊं तो टेंशन का लेथस जी? दूर से एक बार देखा हम कैसे टाइप के लुक ये देखो संगवारी हो, दूर से फुल स्टोन, फुल भरे हुए मिले साड़ी है आप मन ला। अब पास से एकर स्टोन ला दिखा देना, ओरिजिनल नग हरे संगवारी हो, देख सकते हो। और ये कांच के वर्क होए है, मोती के भी वर्क होए है, ठीक है। और ये पूरा तार से गुथाए हुए है, ये नहीं कि ये साड़ी चिपके हुए, पूरा तार से गुथाए, फुल हैवी भी मिलत है। और देख सकते हो, लगाए के बाद में एक नंबर सुंदर भी दिखत है, एक नंबर पार्टी वियर वाले साड़ी है, ठीक है। तो चलो, अब साड़ी ला पूरा अच्छा से दिखा देता हूँ आप मन ला। धूप छाँव टाइप में ये संगवारी हो, एकर कलर है बहुत ही प्यारा, एक नंबर पीस है। बिल्कुल जल्दी जल्दी से आप मन विजिट करो वैभव कलेक्शन ला, जो पास से ते मन हा, और जे मन नहीं आ सकत दुकान ना, ओमन व्हाट्सएप नंबर स्क्रीन में शो होवत है, ओमा से आप मन ऑर्डर कर सकते हो। पूरा घर तक पहुंची आप मन के पार्सल हा, ठीक है। और ये आ जाही हैवी में ब्लाउज संगवारी हो, फुल हैवी दे है ब्लाउज हा। पूरा हैंड वर्क के पूरा हैंड वर्क के काम होहे। और ये आही ओकर बॉर्डर में, आस्तीन में आने वाला है दोनों डिजाइन हा, ठीक है। एकर भी कलर आप मन ला मिल जही। ओकर बाद आप मन ला दिखात हूँ चौथा डिजाइन, एकर भी काफी ज्यादा डिमांड आत रहिस आप मन के। डॉल डॉल बोलत रहे हो ना अपन, लो भाई डॉल भी आ गया अब तो। दुल्हन के बाद डॉल, कैसे? दुल्हन पैटर्न लाए रहे हो तो अपन डॉल के डिमांड करत रहे हो, तो दुल्हन भी आ गए और डॉल भी आ गए, दोनों चीज आ गए। तो फटाक से ऑर्डर करो। ये देखो संगवारी हो, एक नंबर पीस है, पूरा दुल्हन बने हुए मिलत आप मन। ए, दुल्हन है, डॉल है रे, डॉल, डॉल। दुल्हन बेचत बेचत दुल्हन ही हो गया यार। ठीक है, मस्त कलर है, पूरा इंग्लिश कलर ही मिलने वाला है, एमा डार्क के शेड नहीं आए संगवारी हो। ठीक है, ओनली लाइट लाइट कलर मिलही आप मन ला। पूरा साड़ी भर में आप मन ला डॉल बने हुए मिलही। ये देखो, ये आ जाही एकर ब्लाउज। ब्लाउज भी एकदम मस्त कपड़ा में दे हे, मुलायम। और ये आही नीचे में। एक ठो डॉल है, मतलब ए दे जगह में रही। त हाँ संगवारी हो, बांधनी के नया पैटर्न आहे, उहू ला भी आप मन ला दिखा, ये देख सकते हो, बांधनी के फुल स्टॉक अभी आ चुके हैं एकदम। जो भी कलर चाहिए आप मन ला पूरा मिलही। ये पैटर्न जो आहे, ये अभी नया आहे, लहरिया पैटर्न में एकदम मस्त है। देख सकते हो फुल यहाँ पे ये पीला है ना, तेमा पिंक के पूरा लहरिया है, जेकर लुक ला पूरा बढ़ा देथे। ओरिजिनल कांच के भी काम हो, ये देखो आप मन ह पास से एक बार, ठीक है। और ये नग हरे, ठीक। और एकर ब्लाउज भी मस्त आप मन ला अलग कलर में मिलने ब्लाउज देखा, ब्लाउज। कंट्रास्ट में मिलही आप मन ला ब्लाउज मस्त पिंक कलर में, एकदम मस्त है कपड़ा, देख लो अपन पास से, ठीक है, सॉफ्ट कपड़ा है एकदम। तो अउ एक ठो ब्लू कलर हुआ है संगवारी, ओकर हल्का से आप मन ला झलक दिखा देथों मैं, हाँ, ठीक है। तो ये वाला ब्लू आहे, अभी चुन्नी प्रिंट में है, नया बॉर्डर में आहे। एकर फुल फोटो आप मन ला व्हाट्सएप में देखे बर मिल जही, ठीक है। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से अपन ना अपन ऑर्डर ला बुक करो, जो भी साड़ी पसंद हो फटाक से ऑर्डर करो, काबर कि एकदम लिमिटेड पीस में आहे। ऐसे मत हो कि आप मन के पसंद ला कोई दूसरा ले जाए, तेकर लिए आप मन जल्दी से व्हाट्सएप नंबर से हो तो मैं कॉन्टेक्ट करना है और अपन मनपसंद के साड़ी ला ऑर्डर करना है। और तीज त्योहार के लिए पहले से बुक कर लो, काबर कि रक्षाबंधन आथे ना संगवारी हो, तो पार्सल थोड़ा देरी से पहुंचथे, तेकर लिए आप मन अभी से ओकर लिए बुक करके रख ले रहो, ठीक है। तो फिर से वो नए कलेक्शन के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।